Ngasi Mars kitang mapan English ngani kun ga mga Phalgun gi kun mari haibadi numit ki thajata phairen thagi kun ga mari ni panba aduga thagi thajatana lamda thagi tarani panba nongmai jingna lakpada yaihen ba brahmana khwai punamakpu ahanbada ikai khumnaba utsaba guloinana khurumjari Ngasigi wahang paukhumsu mahusagum wahang khara phangjai ngasigi ahanbu wahang laukhachari ngasigi ahanbu oina laukhachari bu wahang asi sanatomba maikambam takpiu sanatomba kari karambu wafam ojabu ahanbada khurumjari aikhoigi maikaidagasu sanatombabu taram na oksabagaloinana khurumbirakpabusu Taramna oksari takpiyo. Wahang amata hangjage madudi mapuk thama na base law na lay na bayabara. Apapata kari layge seng na takpiyo. Sanatomba wapam sige damag weragadi toydok na kaide haijabatay. Ayamba manaba makan kuding loy na pay. Aduga manabada khajik bera wiriba na hairagadi. Mapuk numita thangja numit oiba madudi thangja anisi ekoigi halaman singi bawda lok amada kayani kunmin naba yade haina bagumna thangja anisi di kaji ningai sangdana ba oigali masina taba atai khuding makki manaba khuding makti loina phai haina Sanatomba gi paukhum pijari thagatsari ngasigi anisubo ina muk lokhatsari basina Gopinath Sharma takpiu Gopinath nungsizarbai khoigi viewer aigya Prabhu Ramachandra gi satakanda Ramayan su Hari Lila Mahamrita Katha Mahabharat su takhidaba kuireda Masibu karamba kanda amuk makha taba phangjagadaba lining ujari Gopinath sumi takpirakliba wapamsi ekoigi mekaidagasu yamna kanna episode anisi loisinjagi haina khanjabani adubu recording studio gi khudongsa dabasna maram oiraga matam kharagidi Asmak tangai padana lepsabada tari adubu saurang na ikoy na sumpa na bada handaki lamda thasi loiraba matungdagidi amuk makasi sathabayagadra haibagi asadi taujari adubu sapchaba matam adumakti haijaba ngamjakiroi dauri haina Gopinath gi maphamda paudamjari Thagatsari Gopinath ekoigi taurambu yamna nungsina tabiraba matungda ekoina thamjariba Mahabharata Ramayan gi waribu makha tabiningbagi ikhau langba phongdokpirakba masigi damak ekoigi maikaidagi nungaitaba su phongdoksari aduga thagatsaba su phongdoksari haijabatai tainarakpada ngasigi ahum suboina lokhatsari basina Krishna Mohan Hawaibam thank you Universe Krishna Mohan Jagat Brahma gi masak waraba Parameswar Bhavana Hawaibam Krishna Mohan gi mafam dasu Mangol Asirbat pinabibo oisanu haiba pogdam simatang yahen Brahma gi maikaidagi thamjari thagatsari tainarakpada ngasigi marisubada muglokhutsari basuna Kongbrai Latpam Sarda Devi takpiu Sarda kari karambu wapam khurumjari waja ekoigi maikaidagi khurumbirakpa taram na oksari ipong numita punsin nungsangnaba Markanda Muni khurumnai Markanda Muni gi maramsu haibirau Sarda yamna sumi ekoigi Angangi Sosti Puja Namita Markanda Munigi Wariyasi
ꯌꯥꯝꯅ ꯃꯔꯨ ꯑꯣꯏ ꯑꯐꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯃꯥꯔꯀꯟꯗ ꯃꯨꯅꯤꯒꯤ ꯋꯥꯐꯝꯅꯤ ꯏꯄꯣꯛ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯕꯁꯨ ꯀꯥꯏꯗꯦ ꯑꯗꯨꯝ ꯐꯩ ꯍꯥꯏꯖꯕ ꯇꯥꯏ ꯃꯥꯔꯀꯟꯗ ꯃꯨꯅꯤꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯔꯤ ꯃꯇꯦꯛ ꯑꯃꯇꯪ ꯍꯥꯏꯌꯣꯅ ꯍꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯃꯥꯔꯀꯟꯗ ꯃꯨꯅꯤꯁꯤ ꯃꯤꯔꯤꯀꯟꯗ ꯃꯨꯅꯤꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯤ ꯃꯤꯔꯤꯀꯟꯗ ꯃꯨꯅꯤꯅ ꯃꯇꯝ ꯀꯨꯏꯅ ꯃꯆꯥ ꯂꯩꯇꯕꯗꯒꯤ ꯃꯆꯥ ꯐꯪꯖꯅꯅꯕ ꯁꯤꯕ ꯃꯍꯥꯗꯦꯕꯕꯨ ꯅꯤꯡꯖꯩ मागी भक्ति द पेनबीरदना प्रभु महादेवना मिरिकंदा मुनि की मांग अदुदा लेंबीर ए हायरगा मिरिकंदा नंगना इबु निंगजब करी पामी अपाम्बदो हायु ऐसा धार मत पिनबियो नंगना पामी बनसा से ऐ नफम द वहंग महंगे नंगी नसा से नंगना अफबा धर्म लेब पाम लबदे नंगी नराइबकना नंगी नपोकना नसासी सुपनगी पोकपदगिना मागी पुंसिनि हिंगदब मतमसी सही तरागा तरुक खक्तमक हिंगनी अदुदगी मागी पुंसि लोइगनी अदुगा नसासना फत्तब मसा ओक्तब मसा ओइरगदी पुंसि यामना सांगनी नंग करंब पामी हायो छेने मतंदुदा मिरिकंद मुनिना प्रभु ऐदी सा फत्तब फंगदौ सरुपदी अफबिचादु फंगजगे पुंसि तेनगे तेन जसन ओदना मासी महादेव इबुंगु सरोंद संजबदगी प्रभु महादेवन ओ अदुदे नंग पामजबदुमक नसासी फंगजरो अंगांगसिदी पुंसिदी तेलनी सुमोदना महादेव सी सत्खिब अदना हाइदिबा मिरिकंदगी मसा अंगांगसी पोअब मतुंगदा महाक्सी सही तरा तरुकी मतम सी योरबदा महादेव की वाफमदुना सोइदना सिरनी एब खंगबदा अंगांसी महादेवना हाइरमबगुमदने सौर भक्ति यामना लेजै अदुना महाकसी मागी सीगदबा मतमसी महादेव माना नुंगसीना पूजा कच्चबदगी महादेव की सरोंद संगजबदगी मागी पुंसी असी सीब लेतना ओमोर पद्दा हाइबदो महादेवना पिन बिखिब अदुगुंबा ईश्वर भक्ति लेजबदगी मागी मराइबक अदु सीदबा हाइबदु ओइजखिब अदुगुंबा मारकंद मुनि की वारिनी थागतसरी कोंग्राई लटपम सरदा वांग अमतंग पुखत पिरक्तना एखोइगी थौरम मसिबु मपुंग फाहन बिबगिदमक हाइनिंगाई लेतना थागतसरी ताइनरकपद ngasiगी मंगा सुबदा मुग लौखुतसरी बसना मेधा सरमी ताकपियु मेधा करी करम वफम ऐग्याबु हन्ना हन्ना थागतसरी कोइगी माइकैदगिसु थागत पिरा अबनिना थागत पिरक तराम तराम न ओक्सरी ताकपियु करी करम वफम खंजनिंगजना हंजब वहंगी पाउखुम खुदिंगमक मरिक सुमना पाउखुम पिबिरकपगिदमा अदुगा अतोप वहंग मना राधा जन्म निमित की लुकतपदा यंगंग मनाव कोइना कोइना सोइरगा फदिगो मरुदुना सिनी अंगौबदा ngौरगा नंजुरी कल्लिबसी करिगिनो अमुक्त संदोंगना ताकपियोया मेधा वफमसिदी मागी थोइदोकपनुंगी वारिदी लैबा नत्ते हाइजबताय मरुइब पांडमदे राधा राधा की कुसुसी सना हिंब कुसुनी तप तकांचन गौरांगिंग हाइबदो अदैबे मन पेननबा अखोइना थोइदोकना हिदाक कानरबा हिदाक मचन सिंग मरक्ता अमनी असिगुंबा यंगंग असिबु इबेमगी कुसुदुगा मानबा मोंगदा कच्चबा अदुगा सिनी अंगुबा हाइदिबसिसु असुमोइदना राधा जन्म निमित्त कच्चब सिंगसी अयाम्बना मागी मसुसी अंगुबा अमदी यंगंग मसुइबा पोलम सिंग साननबा थंगननबा सेननबा इननबा मकन खुदिंगमक्ता असुमना कच्चब सि राधाना पेनबी ननबगिदमक कच्चब अदुगुबा हिरम अमनी मसिदा नुंगी ओइबा वाफमदी थोइदोकना थेंगनजदे सुमोइदना मेधा सरमिगी मफमदा पौदमजरी थागतसरी वांग पुखत पिरखिबसिगिदमक अदुगा ngasiगी taruk subada muglo khutsari basina nipa masa sagol sem
ताकपियु निपा मचा करी करम वाफम हरे कृष्ण ओझाबु खुरुमजरी अखोई माइकैदगेसु निपा मचाबु खुरुमबिरक्प ताराम तारामना ओक्सरी ताकपियु करी करम वाफम वहंगी पाखुम पिबिरक्पगिदमक ओझाबु थागसरी अखोई माइकैदगेसु निपा मचाबु हाइनिंगाई लेतना थागसरी मखा तारकपदा वहंग अमा पुखसरी मदुदी देवीगा दुर्गागा करीदा खेनबगी हाइबदो सुगाइना ताकपिरओ निपा मचा देवीगा दुर्गागा खेनबगी वाफम हाइबबु दुर्गाना दुर्गानी देवी हाइरगदी लाइरेंबी खुदिंगमकपु देवी हाइरगा खंगी हाइबदी लाइरेंबी ईश्वर के शक्ति लेब खुदिंगमक देवी हाइना सरस्वती दसु देवी सरस्वती लक्ष्मी दसु देवी लक्ष्मी तोंगान तोंगान हेक लेरिब लाइरेंबी पुनमक सिंग असिदा देवी हाइबा वाहिसी अदम लोइने याउगनी अदुगा दुर्गाना दुर्गा ओइना अदुम लेगनी दुर्गा दसु देवी हाइना दुम हाइबसु याई अदुना मसिगिदी खेनबा हाइबबु देवी हाइबगी अर्थदी ईश्वर शक्ति उबि लाइरेंबी अदुगा दुर्गा हाइबना शिव प्रिया अमरोमदा जगत सिन बतुंगना कोइना यंगम्बी प्रकृति लाइरेंबी श्री भगवान कृष्ण की थोइदोक हेंदोकना थौदा यारिबी हाइबदी जगत की आयुध शक्ति होइना ए हौजिकसिदा कपम्बा अइना अमुक नोइबा नोअम्मिबा अइना अमुक साउरिबा असिगुम्बा खुदक की ओइबा अमदी मतम कुइनी की ओइबा तोंगान तोंगान बा सकलोन से इबेमसिना जगत जीव पानु पुनमकी मफमदा लेंगदना लेरिबी साथौ बेरिबी अदुगुम्बी दुर्गा इबेमदुनी सुमोदना वाफम सिमा थमजगे अदुगा हंदकी आर्क्वेकी फोल सुसुगाइना ताकपीरा उ आइबा वाफम अमगा मखाताना समथबीरा इबसे हंदकी आर्क्वेकी मतांग सिदी हागी ओइना हाइरगना फत्तबा लेबाकता अवाना ताबगी फोल असुमना पी अदुगा नमितकी ओइना हाइरगना नमितसिदा युहाराबसे लेबाक साक होंबा हाइबदी असियना खरा याम्बा अदुगा अमुक लेबाक अमगा साना सिन्नना लेमिन्नबा हाइबगी असिगुम्बा फोन सि खरा कंट्राटिक ओइबा हाइबताई मसिगी सबसाबसे नैना गदौबसिदा नमिसे आई मेगी सुराकरनगी जैगा फंबगी थौरमदा लेखिबना युहारारिबा मतम मसिगी सबसाब पुंफम मसिगी लगन दु पुथोगा लगनगी फोलदगी करी लाइबगे हाइबदु पुंफम दु खंगजा हौदबना मरम ओइदना आई मसिगी यामना हेना खरा कुपना हाइगदबसिदी खुदोंग मसाब ngamjखिद्रे मसिगी दमंगपिगनी सौरांगना येंगबददी अफबसु पीबा फत्तबसु पीबा हाइबता सुमोदना हंदकी हौखिबा युहाराबगी फोलसी असुमना लई हाइना निपा मसागी मफमदा पौदमजरी थागसरी वांग पुखत पिरखिबसिगिदमा अदुगा ngasiगी मापन सुबदा मुगलोखसरी बसना जोस RW8 WD ताकपियो जोस ओझाबु खुरुमजरी खुरुमबिरक्प ताराम तारामना ओक्सरी जोस ओझा शिव महादेव नीतिगी धुक्कटपसिदा शिवलिंगदसु इसिंग हाइजब याब्रा ओझा जोस करिगी याददगी समाने शिवलिंग कनानो इबुंगोनी इबुंगो कनानो शिवलिंगनी मसामतनी मदुदा इना नुंसी नमागी पूजा कत्सबदा इसिंग हाइजब अदुम फै करिसु थोइदोकबा अकाइबा लेते अदुगा वेडनेसडे पोकपा मीदी शिव पूजा तौ हाइरिबसी मसिबु कयामुक यामना सुंबगे ईश्वर दी मिपुम खुदिंगना पूजा तौबा याब्रा हाइनदी खंजै ओझागी मोट अमतंग ताजनिंगी अमुक्ता हाइबिरउबा
ꯖꯣꯁꯅ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯑꯗꯨꯝ ꯊꯝꯕꯤꯔꯛꯑꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯅꯤ ꯃꯁꯤꯒꯤ ꯑꯀꯛꯅꯕ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯄ ꯂꯩꯇꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯖꯕ ꯇꯥꯏ ꯌꯨꯝꯁꯀꯩꯁ ꯄꯣꯛꯄ ꯁꯒꯣꯜꯁꯦꯟ ꯄꯣꯛꯄ ꯄꯣꯛꯅꯤꯡꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯄꯣꯛꯆꯁꯅꯨ ꯃꯥꯒꯤ ꯄꯥꯝꯖꯕꯗꯨꯅ ꯑꯗꯨꯝ ꯅꯤꯡꯖꯕ ꯄꯥꯝꯖꯗꯕꯗꯨꯅ ꯑꯗꯨꯝ ꯅꯤꯡꯖꯗꯕ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯅꯤ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯋꯥꯐꯝꯁꯤꯗꯤ ꯏꯁꯣꯔ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯅꯤꯡꯕ ꯌꯥꯗꯦ ꯍꯥꯏꯕ ꯂꯩꯇꯦ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯂꯣꯏꯅ ꯅꯤꯡꯖꯕ ꯌꯥꯏ ꯃꯥꯒꯤ ꯄꯥꯝꯖꯕ ꯈꯟꯖꯕꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯆꯨꯝꯃꯤ ꯖꯣꯁꯅ ꯋꯥꯍꯪꯒ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯒ ꯄꯨꯟꯅ ꯏꯕꯤꯔꯛꯑꯦ ꯍꯥꯏꯖꯕꯗꯨꯅꯤ ꯋꯥꯍꯪ ꯑꯃꯇꯪ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤꯗ ꯄꯨꯈꯠꯄꯤꯔꯛꯇꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯨꯟꯅ ꯈꯟꯅ ꯅꯩꯅꯕꯒꯤ ꯇꯥꯟꯖꯥ ꯑꯃꯇꯪ ꯂꯧꯃꯤꯟꯅꯕꯁꯤꯒꯤꯗꯃꯛ ꯖꯣꯁꯀꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗ ꯊꯥꯒꯠꯆꯕ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯕꯗꯨ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯆꯔꯤ ꯚꯥꯋꯥꯟ ꯁꯤꯕꯅ ꯃꯇꯝ ꯆꯨꯞꯄꯒꯤ ꯖꯣꯁꯀꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗ ꯊꯧꯖꯥꯜ ꯄꯤꯅꯕꯤꯕ ꯑꯣꯏꯔꯁꯅꯨ ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯤꯒꯤ 9 ꯁꯨꯕꯗ ꯂꯧꯈꯠꯆꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯇꯤ.ꯑꯦꯁ. ꯃꯦꯃꯣꯔꯤ ꯌꯥꯝ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯔꯦ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯄꯒꯤ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯝꯖꯔꯤꯕ ꯋꯥꯍꯪ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤꯗ ꯃꯦꯃꯣꯔꯤꯒꯤ ꯋꯥꯍꯪꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯏ ꯍꯥꯏꯅ ꯊꯥꯒꯠꯄꯤꯔꯛꯄ ꯃꯁꯤꯒꯤꯗꯃꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤꯁꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕ ꯑꯃꯗꯤ ꯊꯥꯒꯠꯆꯕꯗꯣ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯆꯔꯤ ꯆꯦꯅꯦꯜꯁꯦ ꯀꯨꯏꯗ꯭ꯔꯤ ꯌꯦꯡꯖꯕ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯅ ꯀꯥꯟꯅꯖꯈ꯭ꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈꯪꯗꯕ ꯀꯌꯥ ꯑꯃ ꯈꯪꯍꯟꯕꯤꯔꯤ ꯃꯇꯨꯡꯗꯁꯨ ꯈꯪꯅꯤꯡꯕ ꯀꯌꯥ ꯍꯪꯖꯔꯛꯀꯦ ꯑꯩꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯁꯨ ꯍꯦꯟꯅ ꯆꯥꯎꯈꯠꯄ ꯑꯣꯏꯔꯁꯅꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯃꯦꯃꯣꯔꯤ ꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤꯕꯨ ꯇꯥꯕꯤꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯝꯖꯔꯤꯕ ꯍꯤꯔꯝ ꯑꯁꯤꯕꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯍꯥꯏꯅ ꯇꯥꯛꯄꯤꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯣꯏꯔꯁꯅꯨ ꯍꯥꯏꯅ ꯃꯪꯒꯣꯜ ꯑꯁꯤꯔꯕꯥꯠ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯄ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯦꯃꯣꯔꯤꯒꯤ ꯃꯐꯝꯗꯁꯨ ꯌꯥꯏꯍꯟꯕ ꯕ꯭ꯔꯍ꯭ꯃꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯃꯇꯝ ꯆꯨꯞꯄꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯑꯋꯥ ꯑꯅꯥ ꯂꯩꯇꯅ ꯏꯃꯥꯟꯅꯕꯁꯤꯒꯤ ꯃꯤꯔꯛ ꯇꯤꯟꯗꯨꯅ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟ ꯒꯨꯔꯨꯖꯣꯟꯁꯤꯡꯒꯤ ꯁꯦꯕꯥꯗ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯆꯪꯕ ꯉꯝꯕ ꯑꯣꯏꯔꯁꯅꯨ ꯍꯥꯏꯗꯅ ꯚꯥꯋꯥꯟꯗꯒꯤ ꯑꯁꯤꯔꯕꯥꯠ ꯑꯁꯤꯃꯇꯪꯁꯨ ꯅꯤꯖꯔꯤ ꯇꯥꯏꯅꯔꯛꯄꯗ ꯉꯁꯤꯒꯤ 9 ꯁꯨꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯂꯧꯈꯠꯆꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯀꯨꯔꯨ S.I.G. ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯀꯨꯔꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯑꯩꯒ꯭ꯌꯥꯕꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯤꯔꯛꯄ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ ꯀꯨꯔꯨ ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯤꯒꯤ 10 ꯁꯨꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯂꯧꯈꯠꯆꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯄꯤꯡꯀꯤ ꯐꯤꯂꯦꯝ ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯄꯤꯡꯀꯤ ꯑꯣꯖꯥꯕꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯤꯔꯛꯄ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ ꯑꯣꯖꯥꯗ ꯋꯥꯍꯪ ꯑꯃꯇ ꯍꯪꯖꯒꯦ ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯀꯔꯝꯕ ꯋꯥꯍꯪ ꯑꯣꯏꯕꯤꯔꯕꯅꯣ ꯑꯣꯖꯥ ꯑꯌꯨꯛꯇ ꯁꯨꯔꯖꯗꯦꯕ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯗ ꯃꯩ ꯀꯠꯄꯁꯤ ꯐꯠꯇꯦ ꯃꯩꯁꯥ ꯂꯥꯡꯉꯤ ꯍꯥꯏ ꯑꯣꯖꯥ ꯈꯪꯗꯕꯒꯤ ꯍꯪꯖꯕꯅꯤ ꯑꯣꯖꯥꯅ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯀꯅꯤ ꯈꯟꯖꯩ ꯑꯣꯖꯥꯕꯨ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ ꯄꯤꯡꯀꯤ ꯑꯃꯅ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯁꯤ ꯍꯣꯏ ꯖꯒꯠꯁꯤ ꯃꯤ ꯌꯥꯝꯃꯕꯅꯤꯅ ꯋꯥ ꯌꯥꯝꯃꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯦꯡꯅꯖꯕꯗꯗꯤ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯦꯛ ꯑꯍꯥꯟꯕꯒꯤ ꯈꯨꯔꯨꯝꯕ ꯍꯧꯕꯁꯤ ꯀꯔꯤꯅꯣꯅ ꯍꯥꯏꯕ ꯀꯥꯟꯗ ꯙꯨꯞ ꯃꯩ ꯑꯅꯤꯁꯤꯅ ꯑꯍꯥꯟꯕ ꯑꯣꯏꯅ ꯏꯁꯣꯔ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯕꯒꯤ ꯀꯠꯀꯗꯕ ꯄꯣꯠꯁꯛꯅꯤ ꯙꯨꯞ ꯀꯠꯂꯤꯕ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯃꯃꯥꯡꯒꯤ ꯄꯣꯁꯇꯁꯨ ꯊꯝꯖꯈ꯭ꯔꯦ ꯙꯨꯞ ꯀꯠꯂꯤꯕꯁꯦ ꯏꯁꯣꯔꯗꯨꯗ ꯀꯠꯄ ꯅꯠꯇꯦ ꯙꯨꯞ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯒꯤ ꯃꯅꯝꯁꯤꯗ ꯃꯐꯝꯗꯣ ꯏꯌꯔ ꯄ꯭ꯌꯨꯔꯤꯐꯤꯀꯦꯁꯟ ꯑꯣꯏꯍꯜꯂꯤꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯐꯝꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯝꯕ ꯑꯃꯣꯠ ꯑꯀꯥꯏ ꯅꯝꯊꯤ ꯁꯣꯉꯥꯏꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯃꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯨꯡ ꯆꯟꯕꯗ ꯚꯨꯠ ꯄ꯭ꯔꯦꯠ ꯇꯤꯃꯨ ꯂꯥꯏꯃꯨ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯂꯣꯏꯅ ꯇꯥꯟꯊꯣꯛꯅꯕꯅꯤ ꯃꯐꯝꯗꯨ ꯄ꯭ꯌꯨꯔꯤꯐꯤꯀꯦꯁꯟ ꯇꯧ ꯏꯁꯣꯔ ꯑꯐꯕꯁꯤ ꯐꯠꯇꯕ ꯏꯁꯣꯔ ꯂꯩꯔꯒꯗꯤ ꯃꯈꯣꯏ ꯂꯥꯛꯀꯗꯕ ꯇꯜꯂꯤ ꯐꯠꯇꯕ ꯃꯐꯝꯗ ꯏꯁꯣꯔ ꯂꯥꯛꯅꯤꯡꯗꯦ ꯅꯝꯊꯤꯕ ꯃꯐꯝꯗ ꯏꯁꯣꯔ ꯂꯥꯛꯅꯤꯡꯗꯦ ꯑꯗꯨꯅ ꯃꯐꯝꯗꯨ ꯇꯔꯨ ꯁꯦꯡꯂꯕ ꯃꯅꯝ ꯐꯠꯇꯕ ꯃꯅꯝ ꯆꯦꯟꯗ꯭ꯔꯕ ꯑꯃꯗꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯔꯕ ꯑꯗꯒꯤ ꯐꯠꯇꯕ ꯂꯩꯃꯥꯡ ꯇꯤꯃꯥꯡ ꯂꯩꯇ꯭ꯔꯕ ꯃꯐꯝꯗ ꯏꯁꯣꯔꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯂꯦꯡꯕꯤꯔꯛꯎ ꯑꯣꯏꯅ ꯀꯧꯖꯕ ꯃꯇꯝꯗ ꯏꯁꯣꯔꯗꯣ ꯂꯦꯡꯕꯤꯔꯛꯏ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯁꯥꯁꯇ꯭ꯔꯒꯤ ꯁꯤꯗꯥꯟꯇꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯙꯨꯞ ꯀꯠꯂꯤꯕꯁꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨ ꯇꯔꯨ ꯁꯦꯡꯅ ꯂꯩꯔꯦ ꯃꯐꯝꯁꯤꯗ ꯏꯁꯣꯔ ꯂꯦꯡꯕꯤꯔꯛꯄ ꯌꯥꯅꯅꯕ ꯀꯠꯂꯤꯕꯅꯤ
ꯃꯊꯪꯗ ꯃꯩ ꯀꯠꯂꯤꯕꯁꯤꯅ ꯀꯔꯤꯅꯣꯅ ꯍꯥꯏꯕꯗ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯅꯨꯡꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯇꯤꯛ ꯃꯉꯥꯜ ꯑꯗꯨ ꯐꯨꯗꯣꯛꯄꯤꯔꯛꯎ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯑꯩꯅ ꯁꯄ꯭ꯂꯤꯃꯦꯟ ꯇꯧꯔꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯥꯒꯤ ꯃꯉꯥꯜꯗꯣ ꯐꯨꯗꯣꯛꯄꯤꯔꯛꯅꯕꯒꯤꯗꯃꯛ ꯑꯩꯅ ꯃꯩꯗꯨꯃ ꯇꯣꯉꯥꯟꯅ ꯀꯠꯂꯒ ꯃꯉꯣꯟꯗꯒꯤ ꯃꯉꯥꯜꯗꯣ ꯐꯨꯗꯣꯛꯄꯤꯔꯛꯅꯕ ꯃꯇꯦꯡ ꯅꯤꯅꯅꯕꯒꯤꯗꯃꯛ ꯃꯩ ꯀꯠꯄꯅꯤ ꯏꯁꯣꯔꯗ ꯃꯩꯗꯨ ꯆꯥꯎꯋꯦꯅ ꯄꯤꯕꯁꯨ ꯅꯠꯇꯦ ꯙꯨꯞꯇꯨ ꯆꯥꯎꯋꯦꯅ ꯄꯤꯕꯁꯨ ꯅꯠꯇꯦ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯂꯦꯡꯕꯤꯔꯛꯅꯅꯕ ꯑꯃꯗꯤ ꯃꯥꯒꯤ ꯃꯁꯦꯛ ꯃꯉꯥꯜ ꯃꯇꯤꯛ ꯃꯉꯥꯜꯗꯣ ꯐꯨꯗꯣꯛꯄꯤꯔꯛꯎ ꯍꯥꯏꯕꯒꯤꯗꯃꯛꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯩ ꯀꯠꯆꯔꯤꯕꯁꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯁꯥꯁꯇ꯭ꯔꯅ ꯊꯝꯕꯤꯔꯝꯃꯤ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯇꯥꯛꯄꯤꯔꯤꯕꯁꯤꯗ ꯁꯨꯔꯖꯗꯦꯕꯗ ꯀꯠꯄ ꯃꯇꯝꯗ ꯃꯩ ꯀꯠꯄ ꯌꯥꯗꯦꯅ ꯍꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯃꯗꯨ ꯏꯁꯣꯔꯗꯨꯒꯤ ꯃꯁꯦꯛ ꯃꯉꯥꯜꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯄꯤꯅꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯅꯨꯡꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯋꯥꯍꯟꯊꯣꯛꯇꯨ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯔꯔꯣꯏ ꯁꯨꯝ ꯑꯣꯏꯗꯅ ꯊꯝꯖꯅꯤꯡꯉꯤ ꯁꯥꯁꯇ꯭ꯔꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯝꯖꯔꯤꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤꯗ ꯄꯤꯡꯀꯤꯅ ꯊꯥꯖꯕꯤꯔꯒꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤꯗ ꯏꯟꯕꯤꯕ ꯇꯥꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯑꯇꯣꯞꯄꯁꯤꯡꯅ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯤꯕ ꯋꯥꯐꯝꯗꯨꯗ ꯂꯧꯕꯤꯒꯦ ꯍꯥꯏꯔꯒꯅ ꯑꯗꯣꯝꯗ ꯂꯧꯕꯤꯌꯨ ꯃꯈꯣꯏꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯒꯤ ꯃꯔꯛꯇ ꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯁꯪꯗꯥꯅꯕ ꯆꯤꯡꯅꯕꯒꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯇꯧꯖꯔꯣꯏ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯗꯤ ꯁꯥꯁꯇ꯭ꯔꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯕ ꯕꯦꯗꯅ ꯊꯅꯝꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨꯈꯛ ꯄꯥꯎꯗꯝꯖꯕꯅꯤ ꯁꯨꯝꯃꯣꯏꯗꯅ ꯄꯤꯡꯀꯤꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯄꯥꯎꯗꯝꯖꯔꯤ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ ꯄꯤꯡꯀꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯁꯤꯗ ꯄꯨꯛꯅꯤꯡꯒꯤ ꯆꯤꯡꯅꯕ ꯑꯅꯤꯡꯕ ꯑꯄꯥꯝꯕ ꯋꯥꯐꯝ ꯈꯔ ꯄꯨꯊꯣꯛꯄꯤꯔꯛꯇꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯨꯟꯅ ꯈꯟꯅ ꯅꯩꯅꯕꯒꯤ ꯇꯥꯟꯖꯥ ꯑꯁꯤꯃ ꯂꯧꯕꯤꯕꯒꯤꯗꯃꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯅ ꯊꯥꯒꯠꯆꯕꯗꯨ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯆꯔꯤ ꯇꯥꯏꯅꯔꯛꯄꯗ ꯉꯁꯤꯒꯤ 11 ꯁꯨꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯂꯧꯈꯠꯆꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯕꯕꯤꯇꯥ ꯗꯦꯕꯤ ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯕꯕꯤꯇꯥ ꯀꯔꯤ ꯀꯔꯝꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯩꯒꯤ ꯍꯔꯦ ꯀ꯭ꯔꯤꯁꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ हरे कृष्ण बबिता अखोई माइकईदगी खुरुंब तरामना ओक्सरी ताकपियु करी करंब वाफम वहंग अमतंग हंगजगे चैनल असिगा मरी लेनदे हाइबिगदरा ताकपियु बबिता करी करंब वाफम मतांगी ओइबिरबनो मंगाकना दनबगी मंत्र हाइबिरक्लगदी अवाबसे कोक्सगनी अैग्या यारगदी पाउखुंग हाइजरीग्या बबिता मंगाकनबगी वाफम से ngasiगी विज्ञान के जगत से तोंगान तोंगान मवोंग कया अमसु हाय अदुबु बेदगी ओइबु वाफमदा मंत्रा हायदना बबिताना थाजबिरगदी यामन लाइब मवोंगदा हायजब तारगने खोइना ममांगदा थमजखिबा रामायण की वारीदा नोमगी तुम्ब चंगमदागी मतमदा अैगी सैजादुगी फमुंगदुगी सिथेक मरीदुदा अैगी पुनिंगना सीताराम लक्ष्मण अहुमदुगी मिंगदु सोंजरबा अदुगा ताइनरकपदा रामगी मनाई भक्त वैष्णव ओइरिबा हनुमानदो मदुना मागी ममैयदुना पलोन साना कोइदुना ngaga थंबिरे इबुंगो इबेमगी मनि मंदिर सिदा इबुंगो इबेमगी थौगन सेवा यावदना लेजगे हाइबा भाबसिदा तुम्बिरगसु मंगाकनबा मंगदा मंगथि हाथिबा हाइनबा असिगुबा सिंगसि लेरोय हाइदना वाफम सिमसु बेदना थंबिरमी अदुगा मसिनतबदा अमुक हाइजबा तारगना अई न तुम्गिबा तारगसु अईगी सोरदे अई मिकुमत तुम्ब लेते मादे हक्सांग सिबुंगा आगे लेरिबनी अदना सोरदे ईश्वर नंगना अईगी हक्सांगबु ngakpiyu अई पोथाजगे हाइदना सोरदे ईश्वरनी हाइबसिदा सिनरमगा अईना पोथाबा मतमदसु अईंगोंदा मंगथि हाथिबा अदुगुबा मंगाकनबगी वाफमसि लेरोय हाइदना वाफम सिमसु मुक थंबिरमी अदुगा अतोप्पा वाफम अमदना अईना तुंगदोरिबा मोनसि तुममदाइगी मतमदा नातोन मनम नमगा तुम्बा अदुरगा सुफई हाइदना ओजा सिंह कंगाही सिंह मोसो दम ताकपी मरमदना बबिता वाफम सिगिदमक ओइरगदी थमजरिबा वाफम सिंह सिदगी ट्राई तौबियो अदुगा बबिताना ख्वाइदगी हेना पाम्पीबा थाजबगी सोरदुगी नामदो मदुना सोनजरगा अईगी फमुंगे अकोइबदुदा नुंगसिना सोनजरगा तुम्बिरगसु मदुदसु थोइदोंना काइरोइद्रा हाइबा वाफमसे थमजरी।
ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯤꯒꯤ 12 ꯁꯨꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯄꯨꯈꯠꯄꯤꯔꯛꯏꯕꯁꯤꯅ ꯊꯝꯕꯥꯜ ꯇꯣꯝꯕꯤ ꯂꯥꯏꯁ꯭ꯔꯝ. ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯊꯝꯕꯥꯜ ꯇꯣꯝꯕꯤ ꯀꯔꯤ ꯀꯔꯝꯕ ꯋꯥꯐꯝ? ꯑꯩꯒ꯭ꯌꯥꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯇꯥꯕꯗ ꯄꯦꯟꯖꯔꯦ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ. ꯊꯝꯕꯥꯜ ꯇꯣꯝꯕꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯇꯥꯕꯗ ꯄꯦꯟꯖꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯕꯅꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯩ ꯍꯥꯏꯅ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯖꯕ ꯅꯠꯇꯅ ꯀꯔꯤꯗꯤ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯀꯅꯤ. ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯩ ꯊꯝꯕꯥꯜ ꯇꯣꯝꯕꯤ, ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯤꯔꯛꯄ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ, ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯤꯒꯤ 13 ꯁꯨꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯄꯨꯈꯠꯄꯤꯔꯛꯏꯕꯁꯤꯅ ꯀꯣꯡꯕ꯭ꯔꯥꯏ ꯂꯥꯠꯄꯝ ꯗꯦꯕꯤ. ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯗꯦꯕꯤ. ꯑꯣꯖꯥ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯋꯥꯍꯪ ꯑꯃꯠꯇ ꯍꯪꯖꯒꯦ. ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯀꯔꯤ ꯀꯔꯝꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯣꯏꯕꯤꯔꯕꯅꯣ? ꯃꯗꯨꯗꯤ ꯕꯒꯂꯥꯃꯨꯈꯤ ꯀꯕꯆ ꯑꯁꯤ ꯀꯔꯝꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯅ ꯖꯟꯇ꯭ꯔꯗ ꯍꯥꯞꯂꯒ ꯁꯤꯖꯤꯟꯖꯕ ꯌꯥꯕꯒꯦ? ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯃꯤ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯅ ꯍꯦꯛꯇ ꯁꯤꯕ ꯌꯥꯕ꯭ꯔꯥ? ꯀꯣꯡꯕ꯭ꯔꯥꯏ ꯂꯥꯠꯄꯝ ꯗꯦꯕꯤ, ꯇꯥꯛꯄꯤꯔꯛꯂꯤꯕ ꯋꯥꯐꯝꯁꯤꯒꯤꯗꯃꯛ ꯑꯣꯏꯔꯒꯗꯤ ꯄꯥꯝꯕꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯅ ꯕꯒꯂꯥꯃꯨꯈꯤ ꯀꯕꯆ ꯁꯤꯕ ꯌꯥꯏ, ꯃꯗꯨꯗ ꯀꯔꯤꯝꯇ ꯗꯣꯁ ꯂꯩꯇꯦ. ꯄꯥꯝꯕꯤꯗꯕ ꯊꯥꯖꯗꯕ ꯃꯤꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯁꯤꯔꯨꯕꯗꯤ ꯃꯥꯅ ꯊꯥꯖꯗꯕꯅꯤꯅ ꯏꯁꯣꯔꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯤꯛ ꯃꯉꯥꯟꯗꯨ ꯂꯩꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯖꯕ ꯇꯥꯏ. ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯩ ꯀꯣꯡꯕ꯭ꯔꯥꯏ ꯂꯥꯠꯄꯝ, ꯄꯥꯝꯕꯤꯔꯒꯗꯤ ꯁꯤꯕꯤꯌꯨ, ꯑꯐꯕ ꯃꯪꯒꯣꯜ ꯁꯣꯏꯗꯅ ꯐꯪꯒꯅꯤ. ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯤꯒꯤ 13 ꯁꯨꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯂꯧꯈꯠꯆꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯑꯟꯖꯅꯥ ꯁꯤꯡ. ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯑꯟꯖꯅꯥ ꯀꯔꯤ ꯀꯔꯝꯕ ꯋꯥꯐꯝ? ꯍꯔꯦ ꯀ꯭ꯔꯤꯁꯅ ꯄꯥꯕꯨꯡꯕꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ. ꯍꯔꯦ ꯀ꯭ꯔꯤꯁꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯤꯔꯛꯄ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ. ꯈꯪꯗꯕ ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯇꯥꯛꯄꯤꯔꯦ ꯄꯥꯕꯨꯡꯒꯤ ꯋꯥꯍꯪ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯗ. ꯑꯟꯖꯅꯥ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯨꯝꯕ ꯃꯌꯥꯝꯅ ꯄꯨꯈꯠꯄꯤꯔꯛꯄ ꯋꯥꯍꯪꯁꯤꯡꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯊꯝꯖꯕꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕꯤꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯄꯤꯔꯛꯄ, ꯈꯪꯗꯕ ꯃꯌꯥꯝ ꯈꯪꯉꯤ ꯍꯥꯏꯅ ꯇꯥꯛꯄꯤꯔꯛꯄ, ꯃꯁꯤꯒꯤꯗꯃꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤꯁꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯆꯔꯤ. ꯂꯣꯏꯅꯅ ꯑꯟꯖꯅꯥꯕꯨ ꯁ꯭ꯔꯤ ꯚꯒꯋꯥꯟꯅ ꯃꯇꯝ ꯆꯨꯞꯄꯒꯤ ꯊꯧꯖꯥꯟ ꯄꯤꯕ ꯑꯣꯏꯅꯅꯕ ꯚꯒꯋꯥꯟꯒꯤ ꯆꯣꯔꯣꯟꯗ ꯊꯧꯅꯤꯖꯔꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯤꯒꯤ 15 ꯁꯨꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯂꯧꯈꯠꯆꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯌꯦꯛ ꯁꯂꯥꯏ ꯑꯣꯐꯤꯀꯦꯜ. ꯑꯩꯒ꯭ꯌꯥꯒꯤ ꯋꯥꯍꯪ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯌꯥꯎꯖꯅꯤꯡꯉꯤ. ꯀꯔꯤ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯄꯨꯡ ꯀꯌꯥꯗ ꯑꯣꯏꯕꯒꯦ? ꯌꯦꯛ ꯁꯂꯥꯏ, ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤꯗꯤ ꯅꯨꯃꯤꯠ ꯄꯨꯡ ꯍꯥꯏꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯥꯏꯚ ꯑꯣꯏꯅ ꯆꯠꯊꯖꯕ ꯊꯧꯔꯝ ꯅꯠꯆꯗꯦ. ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯁꯤꯅ ꯅꯣꯡꯃꯥꯏꯖꯤꯡ ꯈꯨꯗꯤꯡꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯝꯖꯔꯤꯕ ꯁꯥꯁꯇ꯭ꯔꯒꯤ ꯋꯥꯐꯝꯁꯤꯡ ꯅꯩꯅꯕ, ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯍꯥꯚꯥꯔꯠ, ꯔꯥꯃꯥꯌꯟ, ꯑꯇꯣꯞ ꯑꯇꯣꯞꯄ ꯄꯨꯔꯥꯟꯁꯤꯡꯒꯤ ꯍꯤꯔꯝꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯗ ꯈ꯭ꯋꯥꯏ ꯄꯨꯟꯅ ꯈꯪꯃꯤꯟꯅꯕ ꯌꯥꯅꯅꯕ ꯃꯑꯣꯡꯗ ꯊꯝꯖꯔꯤꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤꯒ ꯏꯔꯣꯏꯅꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯝꯖꯈꯤꯕ ꯍꯤꯔꯝꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯔꯛꯇꯒꯤ, ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯂꯤꯔꯤꯕ ꯋꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯔꯛꯇ ꯇꯥꯅ ꯚꯥꯞ ꯇꯥꯕ ꯉꯝꯗꯕ ꯆꯤꯡꯅꯕ ꯃꯇꯥꯡ ꯍꯦꯛ ꯌꯥꯎꯔꯛꯄ, ꯃꯗꯨꯗ ꯍꯦꯟꯅ ꯚꯥꯞ ꯇꯥꯅꯅꯕ ꯃꯑꯣꯡꯗ ꯄꯨꯈꯠꯄꯤꯔꯛꯄ ꯋꯥꯍꯪꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯑꯗꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈꯔ ꯃꯌꯦꯛ ꯁꯦꯡꯅ ꯚꯥꯞ ꯇꯥꯅꯅꯕ ꯄꯥꯎꯗꯝꯖꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯋꯥꯍꯪ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃꯅꯤ. ꯃꯁꯤꯗ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕꯁꯤꯡꯅ ꯃꯥꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯑꯇꯣꯞ ꯑꯇꯣꯞꯄ ꯍꯤꯔꯝꯁꯤꯡꯗꯁꯨ ꯋꯥꯍꯪꯁꯤ ꯍꯦꯛ ꯄꯨꯈꯠꯄꯤꯔꯛꯄ, ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯪꯕꯤꯔꯛꯑꯕꯅꯤna ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯈꯪ ꯑꯍꯩ ꯇꯥꯟꯅꯖꯗꯅ ꯂꯥꯏꯔꯤꯛꯇ ꯂꯩꯔꯝꯕꯁꯤꯡ, ꯊꯦꯡꯅꯖꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯆꯨꯝꯅ ꯄꯥꯎꯗꯝꯖꯕ, ꯈꯪꯃꯤꯟꯅꯕ ꯌꯥꯅꯅꯕ ꯃꯑꯣꯡꯗ ꯁꯦꯝꯖꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯋꯥꯍꯪ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃꯅꯤ. ꯃꯁꯤꯗ ꯄꯨꯡ ꯍꯥꯏꯕ ꯂꯩꯇꯦ. ꯌꯥꯎꯕꯤꯅꯤꯡꯉꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯁꯤꯗ ꯑꯏꯕ ꯑꯣꯏꯅ, ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯝꯖꯔꯤꯕ ꯕ꯭ꯂꯣꯛ ꯑꯁꯤꯃꯛꯇꯗ ꯀꯃꯦꯟ ꯑꯣꯏꯅ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯄꯁꯨ ꯌꯥꯔꯦ, ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯝꯖꯔꯤꯕ ꯋꯥꯆꯞ ꯅꯝꯕꯔꯗꯨꯗ ꯏꯕꯤꯔꯒ ꯊꯥꯕꯤꯔꯛꯄꯁꯨ ꯌꯥꯔꯦ, ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯚꯣꯏꯁ ꯃꯦꯁꯦꯖ ꯑꯣꯏꯅ ꯋꯥꯆꯞ ꯑꯗꯨꯗ ꯑꯗꯨꯃꯛ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯑꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈꯪꯖꯕ ꯑꯣꯏꯔꯒꯗꯤ ꯑꯗꯣꯝꯒꯤ ꯋꯥꯍꯪꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯑꯗꯨ ꯁꯣꯏꯗꯅ ꯊꯝꯖꯒꯅꯤ. ꯈꯪꯖꯗꯕ ꯑꯣꯏꯔꯒꯅ ꯃꯁꯤꯃꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯈꯪꯖꯗꯦ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯁꯣꯏꯗꯅ ꯊꯝꯖꯒꯅꯤ. ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯃꯤꯟꯅꯁꯤ. ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ. ꯉꯁꯤꯒꯤ
ꯇꯔꯥꯒ ꯇꯔꯨꯛ ꯁꯨꯕꯗ ꯑꯃꯨꯛꯀ ꯍꯟꯅ ꯄꯨꯈꯠꯄꯤꯔꯛꯏꯕꯁꯤ ꯃꯦꯃꯣꯔꯤ. ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯃꯦꯃꯣꯔꯤ ꯀꯔꯤ ꯀꯔꯝꯕ ꯋꯥꯐꯝ ꯆꯤꯊ ꯅꯥꯟꯊ ꯂꯩꯕꯤꯍꯧꯔꯕꯒꯦ? ꯑꯩꯒꯤꯕꯨ ꯍꯟꯅ ꯍꯟꯅ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ, ꯂꯣꯏꯅꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ. ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ ꯑꯃꯗꯤ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯤꯔꯛꯄ ꯇꯔꯥꯝ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ. ꯍꯪꯖꯈꯤꯕ ꯋꯥꯍꯪꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯄꯒꯤ. ꯆꯦꯅꯦꯜꯁꯦ ꯌꯦꯡꯖꯕ ꯀꯨꯏꯖꯗ꯭ꯔꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯁꯨꯛ ꯀꯥꯟꯅꯔꯕ ꯃꯌꯥꯝꯁꯤ ꯈꯪꯖꯗꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯗꯤ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯒꯅꯤ? ꯑꯣꯖꯥ ꯒꯨꯔꯨ ꯑꯃ ꯐꯪꯖꯕꯒ ꯃꯥꯟꯅꯔꯦ. ꯑꯩꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯁꯨ ꯍꯦꯟꯅ ꯍꯦꯟꯅ ꯆꯥꯎꯈꯠꯄ ꯑꯣꯏꯔꯁꯅꯨ. ꯑꯗꯨꯒ ꯋꯥꯍꯪ ꯈꯔꯁꯨ ꯍꯪꯖꯒꯦ. ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ. ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯡꯅ ꯊꯥꯒꯠꯄꯤꯔꯦ. ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤꯁꯨ ꯃꯦꯃꯣꯔꯤꯕꯨ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯅ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ. ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤꯕꯨ ꯊꯋꯥꯏ ꯌꯥꯎꯅ ꯇꯥꯕꯤꯔꯝꯕ ꯑꯃꯗꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯒꯅꯤ, ꯄꯥꯞ ꯍꯤꯡꯁꯥꯅ ꯊꯜꯂꯕ ꯑꯃꯒ ꯑꯃꯒ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕꯒꯤ ꯊꯥꯛ ꯌꯥꯝꯅ ꯅꯦꯝꯃꯕ ꯃꯇꯝꯁꯤꯗ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯚꯛꯇꯤ, ꯕꯦꯕꯥꯔ, ꯑꯃꯒ ꯑꯃꯒ ꯅꯨꯡꯁꯤ ꯆꯥꯟꯅꯅꯕꯒꯤ ꯄꯥꯟꯗꯝꯗ ꯊꯝꯖꯔꯤꯕ ꯚꯦꯗꯒꯤ ꯁꯥꯁꯇ꯭ꯔꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤꯗ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯅ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯆꯪꯅ ꯇꯥꯕꯤꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯃꯨꯛꯀꯁꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕꯤ ꯍꯥꯏꯅ ꯇꯥꯛꯄꯤꯔꯛꯄ, ꯃꯁꯤꯒꯤꯗꯃꯛ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯅ ꯃꯦꯃꯣꯔꯤꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ. ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯀꯔꯤ ꯀꯔꯝꯕ ꯋꯥꯐꯝ ꯃꯇꯥꯡꯒꯤ ꯑꯣꯏꯕꯤꯔꯕꯅꯣ? ꯋꯥꯍꯪ ꯈꯔꯁꯨ ꯍꯪꯖꯒꯦ. ꯑꯩꯅ ꯐꯣꯇꯣ ꯑꯣꯏꯅ ꯂꯛꯁꯃꯤ, ꯒꯅꯦꯁ, ꯁꯔꯁꯋꯇꯤ ꯄꯨꯟꯅ ꯌꯥꯎꯕꯁꯦ ꯆꯨꯝꯅ ꯂꯥꯠꯆꯩ. ꯈꯨꯔꯨꯝꯕꯁꯦ ꯁꯔꯁꯋꯇꯤ ꯍꯥꯟꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯂꯒ ꯂꯛꯁꯃꯤ ꯑꯔꯣꯏꯕꯗ ꯒꯅꯦꯁ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯁꯤ ꯀꯥꯏꯗꯕꯔ ꯑꯩꯒ? ꯀꯔꯝꯕꯅ ꯍꯥꯟꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯒꯅꯤ? ꯈꯨꯔꯨꯝꯕꯒꯤꯁꯤꯗꯤ ꯑꯗꯨꯃꯛ ꯏꯌꯥꯏ ꯌꯥꯏ ꯍꯥꯏꯖꯕ ꯇꯥꯏ. ꯑꯗꯨꯒ ꯍꯦꯟꯅ ꯐꯕꯗꯤ ꯃꯦꯃꯣꯔꯤꯅ ꯇꯥꯛꯄꯤꯔꯛꯏꯕꯁꯤꯗ ꯒꯅꯦꯁ ꯍꯥꯟꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯤꯔꯕ, ꯃꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯇꯥꯏꯅꯔꯛꯄꯗ ꯁꯔꯁꯋꯇꯤ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯤꯔꯕ, ꯑꯗꯨꯒ ꯂꯛꯁꯃꯤꯅ ꯑꯔꯣꯏꯕꯗ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯁꯤ ꯍꯦꯟꯅ ꯐꯩ. ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯒꯅꯦꯁ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤꯕ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕꯗ ꯒꯅꯦꯁ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯁꯔꯕ ꯕꯤꯘ꯭ꯅꯅꯥꯁꯀꯥꯔꯝ ꯍꯥꯏꯗꯅ, ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯖꯒꯠꯀꯤ ꯐꯠꯇꯕ ꯑꯀꯥꯏ ꯑꯇꯣꯏ ꯊꯣꯛꯍꯜꯂꯛꯀꯗꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯄꯨ ꯉꯥꯛꯄꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯚꯒꯋꯥꯟ ꯒꯅꯦꯁꯖꯤꯅꯤ. ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯅ ꯀꯠꯆꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯄꯨꯖꯥꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯀꯥꯏ ꯑꯇꯣꯏ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯇꯒꯤ ꯉꯥꯛꯁꯦꯟꯕꯤꯅꯅꯕ ꯒꯅꯦꯁꯄꯨ ꯍꯥꯟꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯇꯩ ꯁꯔꯁꯋꯇꯤ, ꯂꯛꯁꯃꯤ ꯈꯨꯔꯨꯝꯕ ꯌꯥꯕ. ꯃꯁꯤꯗ ꯑꯃꯨꯛ ꯁꯔꯁꯋꯇꯤꯅ ꯍꯥꯟꯕꯒꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯃꯃꯨꯛ ꯊꯝꯖꯔꯤꯕꯅ ꯀꯔꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕꯗ, ꯁꯔꯁꯋꯇꯤ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯂꯩꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯂꯛꯁꯃꯤ ꯂꯟ ꯑꯣꯏꯕꯤꯁꯦ ꯂꯥꯛꯑꯒꯗꯤ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯕ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯌꯥꯎꯗꯅ ꯐꯪꯕ ꯂꯟꯁꯤꯗꯤ ꯂꯥꯛꯄꯁꯨ ꯃꯐꯝ ꯈꯪꯍꯧꯔꯣꯏ, ꯆꯠꯈꯤꯕꯁꯨ ꯃꯐꯝ ꯈꯪꯍꯧꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕ. ꯑꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝ ꯐꯪꯉꯨꯔꯒꯁꯨ ꯂꯟꯗꯨ ꯇꯨꯡꯗ꯭ꯔꯒꯗꯤ, ꯑꯗꯨꯅ ꯇꯨꯡꯅꯅꯕꯒꯤ ꯃꯔꯝꯗꯨ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯂꯧꯁꯤꯡ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯃꯁꯤꯅ ꯍꯥꯟꯅ ꯄꯥꯡꯒꯜ ꯑꯣꯏꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯂꯛꯁꯃꯤꯗꯨꯅ ꯑꯔꯣꯏꯕꯗ ꯃꯁꯤꯅ ꯍꯦꯟꯅ ꯐꯩ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯁꯥꯁꯇ꯭ꯔꯅ ꯊꯝꯕꯤꯔꯝꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨꯃꯇꯪ ꯊꯝꯖꯕꯅꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯃꯗꯨ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕꯗ ꯑꯃꯅ ꯍꯥꯟꯒꯦ ꯍꯥꯏꯔꯒꯁꯨ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯅ ꯀꯥꯏꯗꯦ, ꯃꯥꯒꯤ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟ ꯑꯗꯨꯝ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯂꯧꯔꯒꯁꯨ ꯌꯥꯏ. ꯑꯗꯨꯕꯨ ꯚꯦꯗꯅ ꯇꯥꯛꯄꯤꯔꯝꯕ ꯑꯆꯨꯝꯕ ꯕꯤꯙꯤꯗꯨꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯝꯖꯔꯤꯕꯁꯤꯅ. ꯑꯗꯨꯒ ꯐꯣꯇꯣ ꯄꯨꯟꯅ ꯌꯥꯎꯕꯁꯤ ꯀꯩꯁꯨ ꯀꯥꯏꯗꯕ꯭ꯔꯥ? ꯇꯥꯛꯄꯤꯔꯛꯂꯤꯕꯁꯤ ꯐꯣꯇꯣ ꯂꯛꯁꯃꯤꯅꯦ, ꯒꯅꯦꯁꯅꯦ, ꯁꯔꯁꯋꯇꯤꯅꯦ, ꯑꯍꯨꯝꯒꯤ ꯐꯣꯇꯣ ꯄꯨꯟꯅ, ꯃꯗꯨ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯅ ꯀꯥꯏꯗꯦ. ꯃꯗꯨ ꯌꯥꯎꯅ ꯑꯗꯨꯝ ꯐꯣꯇꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃꯁꯨ ꯂꯩ. ꯑꯗꯨꯅ ꯃꯗꯨꯒꯤꯗꯤ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯅ ꯀꯥꯏꯗ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯊꯝꯖꯒꯦ. ꯑꯗꯨꯒ ꯏꯁꯣꯔꯁꯤꯡꯁꯤ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯗ ꯃꯟꯇ꯭ꯔ ꯌꯥꯎꯗꯕ ꯌꯥꯗꯕ꯭ꯔꯥ? ꯁꯣꯟꯒꯗꯕ ꯃꯟꯇ꯭ꯔꯁꯤꯡꯗꯨ ꯑꯩꯒꯥꯅ ꯇꯥꯛꯄꯤꯔꯛꯂꯕꯗꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯒꯅꯤ. ꯑꯩꯒꯥꯕꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ. ꯃꯦꯃꯣꯔꯤ, ꯁꯣꯟꯒꯗꯕ ꯃꯟꯇ꯭ꯔꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗꯤ ꯃꯟꯇ꯭ꯔ ꯌꯥꯎꯗꯕ ꯌꯥꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯏꯕꯁꯦ, ꯃꯟꯇ꯭ꯔ ꯌꯥꯎꯗꯕ ꯀꯩꯁꯨ ꯀꯥꯏꯗꯦ. ꯀꯩꯁꯨ ꯀꯥꯏꯗꯦ ꯍꯥꯏꯖꯕꯗꯤ ꯑꯩꯒꯤ ꯊꯃꯣꯏ ꯁꯦꯡꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯕꯗꯣ, ꯃꯉꯣꯟꯗ ꯑꯩꯅ ꯆꯪꯖꯕꯗꯣ, ꯃꯗꯨ ꯑꯗꯨꯝ ꯃꯔꯨ ꯑꯣꯏ.
अदुगा मंत्र याउबगी कानबा हायरगना से अगी युमसिदा अइना मी अमा लाक्पियोइना कौब लाक्पिरबा मतमदुना अइना मंगोंदा वाई मसेल अमसु हाइदबा मागी साननबा थंगनबा अदगी फिदा मागी नुक्सीना लोइना सेवादी तौबा अइ मंगोंदा वा मसेल अमा ngang मीदो अइना कत्सरिबा हिरम पोलमसिंग अदु मा लौबदा हंगुइगदोइने वांता ngang अदुगुमना मंत्र हाइबसि करिनो हाइबदा अइना मंगोंदा लेंबिरउ लेंसिनबियु पोथाबियु अइना तौजरिबा कत्सरिबसिदा पेनबियु हाइदना असिगुम मयकसिंग अदुना हाइजबदुबु मंत्र कौहि मसदा मंत्र हाइबसि गइना सुमना हाइबसि का खजे खेनरिबसिना सुमना हाइरगदि मयकसि याम सांग मंत्र हाइबसिदना मयकना सांगदबा नुंगदा अर्थ मयाम पुथोक्तना समना मागे पेननबा हाइबा वांगांग अदुबु संस्कृत मंत्र कौहि अदुना मंत्र याउबसु हेना कानै याउद्रगसु ईश्वर हाइबसिदि ईश्वरने अइना माबु नुंगसिना निंगबनिना माना इबु सोइदना थौजान बिगनि अदुगा मंत्र ताकपिरउ अइना मसिगे मतंगसिदि मेमोरी मंत्र दु अदोंगी थाबिरक्लिबसि WhatsApp की खुदांगदा थाबिरक्पा कमेंट ओइबनिना अखोइना WhatsApp की खुदांग अदुदा मंत्र हंजखिबदुनि हाइबदि मंत्र थाजखिबदुनि मंत्र दु नहन मथक्ता लक्ष्मी गणेश अमदी कुबेरगी थाजखिबदु ताबिरमलगनि मदुदा हाइबदि मदुदा संदोंना हाइजखरे अदुगा मफमसिदा सरस्वती की ओइना तोपना ताकपिरइबसे मसिगी ओइना सरस्वती की मंत्र दुसु थाजखरबनी अदुगा सरस्वती की मंत्र हाइरगदि पाबगी मवोंदो अमुक्तंग हाइजरके क्वाइ पुनमकिसु पुन्नमित नाकोंग ओइमिनबा याननबा ओम सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्या रूपी विशालाक्षी विद्यांग देहि नमस्तुते हे इमा सरस्वती मही लौसिंगी अथोइब पुकैब ओइरिबी जगत सिद इमाना लौसिंगी मंगालबु संदोंपिरी अइंगोंदसु मंगालदु पिनबियो थौजान दुबु पिनबिनब हंगत सबग लोनना इमाग सोरोंदा खुरुमजरी असुमना मंत्र से पाबिगनी मंत्र संस्कृत के ओइरिबा मयक सिंग अदु पाबा हर मथक की लक्ष्मी का गणेश का कुबेर की अहुम अदुदी ताकपिरक्लिबसिदा कुबेर की दी यौबिरक्ते अदुबु कुबेर की मंत्र दु ममांग की पोस्ट थागत सखिबदुना मरम ओइदना कुबेर की मंत्र का पुण्य थाजखरे अदसु कछु काइदे मंत्र ददुम थिबिरबसु याय अचम ओइदना मेमोरी की वाहंगी पाउखुम थमजरी थागतसरी ताइनरक्पा ngasiगी अरोइबोइना लौखतसरिबु वहंगसिना हैकुरुजम प्रोमिला देवी जाइरिपोक टॉप सिंथा ताकपियु प्रोमिला करी करबु वाफम खुरुमजरी गया ननाई अहाकी सेंजेंगी पोलम सिंग से युंगी जत्रा मखोंगदा ngasiदगी थमजरे नाहन मखैदी खंगजदुना काचिलमद थमलंबनी ओझागी वहंग पाउखुम ताजरुबदगी ngasi सगोल सेंदगी पूजा कटपा हौजरे मसी कायदब्रा प्रोमिला करी कायरुदगी जत्रा मखोंगदा निंगजगदबा लाचगदबे ईश्वरने ताकपिरिबसिमा जत्रा मखोंगदा लेंसिनबिरे हाइबसि यामा नुंगाइजरे नुंगसिना पूजा दुम कटपियु नितिगी एखोइना लाइंथौगी पूजा कटप मतमदुदा मागे सुदुम सरुक तंबिदना पूजा कटपिरो यामना फरे समुइदना एखोगी मैकेदगी थमजगे अदुगा पैसा संजेक अनि असिना युंगी कदाई वाइदा थमलगा पूजा कच्चब फगदगे ताकपिरओ पुरमिला न थाग WhatsApp की खुथांग थाबीरक्पनिना संजेक की फोटो उजरे फोटो सिदा याउरिबा देवता सिंह मसिना मरम ओइदना इमुंगदा मागेदे
puja si katpada khajik matik sadaba haiba tai magidi tongana mapanda haibadi yumgi mangon gi sarukta ngamagana yumgi inkhondugi sinkai pangba maikayda magi mandir masa ama sabiraga madayda lengsinbiraga puja kasabana hena phai haijaba tai mandir du leitaba taragana yumgi mangon gi sarukta sinkai pangbarom oina magi mapam ama sembiraga maduda puja kasabana hena phai sumoidana Promilagi wahangi paukhum thamjari thagatsari ngasi aikhoigi yahenba brahmagi nongmai jingi wahang paukhum gi thaurumasida tongan bahiramda aige aninga pamba phongdok piraktana aikhoigi thaurumasibу mapung phahanbikhiba amadi tabiriba khwai punamakpu yahenba production gi maikaidagi aroibada amukkasu hanna khurumjari